के जोगाड़ एकरा के रवा इडली के ले कौन देखी देखत नु भाई इडली के ले देखी सब में तेल लागल बा कि सटे में देखी डाला रहल बा अब में माल डाला रहल बा कि सटी ना भीतरी है में देखी में डाला रहल उतने काम बा ठीक बा। अब सब भरा जाई तब रवा के देखाओ तनी अब आगे का हुई जी। अब सब सरिया और मेरा खाई एक मेरा के बाद मुंडा के ऊपर खाई मेरा खाई में है लेकिन तनी है ने से हां बाबू आ होय होय इडलिया हाँ इडलिया हो अलग हाला इडली हाँ इडली काला बनता देखते नु ऊपर ऊपर में नहीं बनती बनता क्या कहला के भगोना कहीं हाँ भगोना में बनता देखते नु होय होय इडली देखे उठा ले बनी अरे नु गोले गोले घुमा के दिखाओ तनी हाँ बुझा तक खुरपी से का कबारे पड़ी हाँ तो मुझे तक कि छुरी से काम ना हो तो खुरपी लगावे का पड़ी हालांकि हाँ